নানা রকম ফন্দি ফিকির, গদি মিডিয়ার উন্মত্ত প্রচার, ধর্মীয় ঘৃণার চূড়ান্ত বিবমিশা ছড়িয়ে সিবিআই ইডির সন্ত্রাসী টুল ব্যবহার করে ও ফেক ওপিনিয়ন পোল সাজিয়েও 2024 লোকসভা নির্বাচনে বিজেপি সংখ্যাগরিষ্ঠতার অনেক পিছনে পড়ে রইল। কোনো রকমে এনডিএ সহযোগীদের কুড়িয়ে বাড়িয়ে পাওয়া খানবিশেক বাড়তি আসন নিয়ে তারা সংখ্যাগরিষ্ঠতার বুড়ি ছুঁয়ে সরকার গঠন করেছে বটে, কিন্তু তা কতদিন টেকে তাই এখন দেখার। এবারের নির্বাচনে সবথেকে বড় বৈশিষ্ট্য হল ইউটিউবকে ব্যবহার করে নাগরিক সমাজের এক স্বতঃস্ফূর্ত বিপ্লব। মানুষের কাছে সত্যকে পৌঁছে দেওয়ার সমস্ত দ্বার যখন রুদ্ধ, গদি মিডিয়া ও বড় বড় সংবাদপত্রগুলি একতরফা মোদি ভজনায় ব্যস্ত, তখন নাগরিক সমাজের এক বড় অংশ, প্রখ্যাত কিছু সাংবাদিক ও সমাজ বিশ্লেষকদের কেউ কেউ সাহসের সঙ্গে তাদের নানাবিধ বক্তব্য নিয়ে ইউটিউব চ্যানেল মারফত হাজির হলো আমজনতার দরবারে। মানুষও যেন কতকটা প্রস্তুত ছিল এই বিকল্প ন্যারেটিভের তল্লাশে। তারাও সোৎসাহে এইসব চ্যানেলের বক্তব্যগুলিকে ধারণ করে ছড়িয়ে দিল নিজ নিজ বিস্তৃত পরিসরে। ঘটে গেল প্রচারের এক অগ্নিকাণ্ড। বিরোধী দলগুলি তাদের প্রচার কার্যকে যতটা না মানুষের কাছে নিয়ে যেতে পেরেছে, তার থেকে কয়েক সহস্র গুণে চ্যানেলের বক্তব্যগুলি আগুনের মতো ছড়িয়ে পড়ল আপামর মানুষের হৃদয় ও মনে। এতদিন মোদি পোষিত যে হোয়াটসঅ্যাপ ইউনিভার্সিটি ও ফেসবুকের ফেক নিউজ ও মিথ্যা বয়ানের ঘেরাওয়ে বন্দী হয়েছিল দেশের এক বড় অংশের মানুষ, তা যেন তাসের ঘরের মতো ভেঙে পড়ল। বলিষ্ঠ ও ধারালো বক্তব্যের আঘাতে শাসকের ঘুম ছুটল। বন্দী হলেন নিউজ ক্লিকের সম্পাদক প্রবীর পুরকায়স্থ ও অন্যান্যরা। পরে আদালতের চাপে ছাড়াও পেলেন, কিন্তু ইতিমধ্যে প্রখ্যাত সাংবাদিক রবিশ কুমার ইউটিউব চ্যানেলে ঝড় তুলে দিয়েছেন। ये क्या है? आज के मुद्दों को आने वाले 25 से 100 साल के सपने से भटकाया जा रहा है। ऐसा लग रहा है कि सब कुछ फिक्स है, अब बस सपना दिखाना रह गया है। विपक्ष अभी ही नहीं दिखाई दे रहा है। बिना मजबूत विपक्ष के इस लोकतंत्र की बुनियाद कैसी हो जाएगी, जरा सोचिए। जो हाल अभी संस्थाओं का हो गया है, उससे बुरा हाल अब क्या होगा। 6-6 साल तक बिना किसी ठोस सबूत के लोग जेलों में डाल दिए गए, किसी अफसर के खिलाफ कोई कार्रवाई नहीं हुई। समांतराले चोरालोभावे लड़े जाच्छेन आकाश बैनर्जी। डेमोक्रेसी बचाने का आखिरी मौका है। ध्रुव राठी जैसे यूट्यूबर से लेकर विपक्ष के बड़े बड़े नेताओं ने यह चेतावनी दी है, और हमारे देश में घटती डेमोक्रेसी और बढ़ती तानाशाही के खैर एविडेंस आपको ढेरों मिल जाएंगे। लेकिन हो सकता है कि डिक्टेटरशिप वाली बात ही गलत हो सकता है कि मोदी अपने आप को डिक्टेटर के रूप में देखना ही नहीं चाहते। हो सकता है कि उनका निशाना, उनका उद्देश्य, उनका लक्ष्य और भी ज्यादा भव्य है, डिक्टेटरशिप से भी ऊंचा पद, और फिर भी डेमोक्रेसी के दायरे के अंदर एक ऐसी शक्ति जिसे कोई सवाल ना पूछ सके, जिसकी निंदा कोई ना कर सके और उन्हें कोई नीचे ना गिरा सके। एक प्रधान सेवक जो सिर्फ चुना हुआ प्रधानमंत्री ना हो, बल्कि जिसे खुद ईश्वर ने भेजा हो देश के कल्याण के लिए। साक्षी जोशी, जिनके ऊपर भ्रष्टाचार के आरोप लगाए गए, उन्होंने भारतीय जनता पार्टी में क्रॉस ओवर करके भारतीय जनता पार्टी ज्वाइन कर ली, और उनमें से 23 ऐसे हैं, यानी 25 में से 23 ऐसे हैं जिन्हें फिर राहत मिल गई। अब आप ये समझ रहे हैं कि 2014 से पहले से और 2014 में सरकार बनाने के बाद से ये भ्रष्टाचार के आरोप ऐसे सब विपक्षी नेताओं पर आखिर लगाने का मकसद क्या था, ये इन्वेस्टिगेशन आपको बताएगी। ये जो भ्रष्टाचार करते फिरते हैं, ये भ्रष्टाचार तब नहीं दिखता इनको जब ये वॉशिंग मशीन में धुलकर अपने पास ले लेते हैं, उनको पद भी दे देते हैं, उनको टिकट दे देते हैं, उनको मंत्रालय भी दे देते हैं, सब कुछ हो जाता है। ডিবি লাইভ, অজিত अंजुम, নিউজ লন্ড্রি, আরও বহু বহু ব্যঙ্গ বিদ্রুপে মাতিয়ে দিচ্ছেন ভকতরাম ও শ্যাম রঙ্গিলা। आज फिर से रो रहे हैं, आज फिर से हमको भी रोना आ गए भाई साहब। ललिता भी रो रहे हैं। ललिता मत रो, चुप हो जाओ। गोलू भी रो रहे हैं, सब रो रहे हैं। मोदी जी बहुत बढ़िया रोते हैं, दुनिया में सबसे बढ़िया रोते हैं मोदी जी। बेस्ट यूनाइटेड नेशन जो है ना, मोदी जी को बेस्ट रोने वाले पीएम का अवार्ड दिए हैं। बांट से पाए हमको भाई साहब। मेरे प्यारे परिवारजनों, नमस्ते। काफ़ी लोगों को इंतज़ार था कि मोदी जी ये इंटरव्यू कब देंगे।
चुनाव का समय अब शुरू हो चुका है और मेरा इंटरव्यू भी आ चुका है, आप सबने देख ही लिया होगा। लेकिन ये कुछ विपक्ष वालों का आरोप लगाने का काम है। वो कह रहे हैं ये एक इंटरव्यू हर चैनल पर कैसे प्रसारित हो रहा है। प्यारे साथियों, जब सवाल एक जैसे होंगे, जवाब ही एक जैसे होंगे, तो बार बार हर चैनल पर जाकर के इंटरव्यू देने से क्या फायदा। আর তার মাঝেই যেন এক হাইড্রোজেন বোমা ফেললেন 28 বছরের তরুণ ধ্রুব রাঠি। তাঁর ডরা হুয়া ডিক্টেটর সারা দেশকে কাঁপিয়ে দিল। কোটি কোটি মানুষ তা দেখলেন ও শেয়ার করলেন। এক অভিনব মিডিয়া বিপ্লবের সাক্ষী থাকল গোটা দেশ। এর চূড়ান্ত অভিঘাত শাসকের ঘুম কেড়ে নিল। उसे देखकर तो यकीनन आपकी आंखें खुल जानी चाहिए। दिल्ली के चीफ मिनिस्टर अरविंद केजरीवाल को बिना मनी ट्रेल और बिना कन्विक्शन के अरेस्ट कर लिया गया। 3 में से 2 इलेक्शन कमिश्नर्स को प्रधानमंत्री मोदी की मर्जी के अनुसार अपॉइंट किया गया। इलेक्टोरल बॉन्ड्स, इतिहास के सबसे बड़े घोटाले की खबरों को टीवी चैनलों से और अखबारों से गायब कर दिया गया। देश की सबसे बड़ी ऑपोजिशन पार्टी कांग्रेस कह रही है कि उनके बैंक अकाउंट्स को फ्रीज किया जा चुका है, वो कैंपेन नहीं कर पा रहे। सालों पुराने केसेस को लेकर इलेक्शन से एकदम पहले इनकम टैक्स डिपार्टमेंट ने इन पर 1700 करोड़ का फाइन लगा दिया। रिपोर्ट किया जा रहा है कि कम्युनिस्ट पार्टी पर भी 11 करोड़ का फाइन लगा दिया। देश भर से खबरें आ रही हैं कि कैसे ऑपोजिशन के कैंडिडेट्स डिक्लेयर होते ही उन पर ईडी और आईटी के नोटिस आ जा रहे हैं। শুরু হলো ধ্রুব রাঠির বিরুদ্ধে গদি মিডিয়া ও হোয়াটসঅ্যাপ ইউনিভার্সিটির চরম ট্রোলিং ও মিথ্যা প্রচার। তবুও তিনি দমলেন না। আরও নতুন ভিডিও তৈরি করে জনমানুষের রাজনৈতিক চৈতন্যের এক নতুন উত্থান নির্মাণ করলেন। हमारा प्यारा देश, दुनिया की सबसे बड़ी डेमोक्रेसी एक डिक्टेटरशिप ना बन जाए, इसकी चिंता मुझे काफी टाइम से सता रही थी। लेकिन मैंने सोचा कि एक इंसान के बोलने से क्या ही फर्क पड़ेगा। हाँ, मेरे 10-12 मिलियन सब्सक्राइबर हैं यूट्यूब पर, 4-5 मिलियन व्यूज आ जाते हैं, लेकिन आखिर में मैं हूं तो एक यूट्यूबर ही ना। अगर ज्यादा पॉलिटिक्स पे बोलूंगा, ऐसी चीजों पर वीडियो बनाऊंगा तो बहुत सारी गालियां सुनने को मिलेंगी। लोग मेरे खिलाफ वीडियो बनाएंगे, डेथ थ्रेट्स मिलेंगे। मैंने सोचा छोड़ो ये सब, मुझे एजुकेशनल वीडियोस बनाने पसंद है, वही बनाता हूं, वही बनाने में मजा आता है, और क्या इन चीजों में पढ़ना। लेकिन फिर फरवरी के महीने में दोस्तों कुछ ऐसा हुआ जिसके बाद मुझसे रुका नहीं गया। चंडीगढ़ इलेक्शन फ्रॉड, देश के इतिहास में पहली बार एक प्रिजाइडिंग ऑफिसर वोटर फ्रॉड करते हुए पकड़ा गया। सीसीटीवी फुटेज पर यह सब कैप्चर हुआ। सुप्रीम कोर्ट ने खुद कहा कि यहां पर मर्डर ऑफ डेमोक्रेसी हुआ है। यह एक घटना मेरे लिए ट्रिगर पॉइंट थी। ऐसा नहीं था कि इससे पहले कुछ और नहीं हुआ था, बहुत सारी चीजें हो रही थी साथ साथ। मीडिया का खरीदा जाना, चुनी गई सरकारों को गिराया जाना, एमएलएस की हॉर्स ट्रेडिंग। लेकिन इसे एक घटना के बाद मुझे सही में लगा कि अब बस बहुत हो गया, अब तो बोलना पड़ेगा। শুধু হিন্দি বা ইংরেজি ভাষাতেই নয়, বাংলাতেও অভূতপূর্ব এমন সব প্রচারের আঙ্গিক তৈরি হলো যা এবারে নির্বাচনে ধর্মীয় ফ্যাসিবাদকে আটকে দেওয়ার কাছে বৈপ্লবিক অবদান রাখল। এনকে ডিজিটাল 370 ধারা বিলোপের যে ঢাকঢোল পিটিয়েছিল বিজেপি সারা দেশে, জম্মু কাশ্মীরে জমি কেনা, কাশ্মীরি মেয়েদের বিয়ে করা নিয়ে মশগুল হয়েছিল ভক্তরা, তারা জানলই না আসলে 370-এর বি ধারাটাই শুধু বিলোপ করা হয়েছে। তাতে দেশের অন্যান্য অঞ্চলের নাগরিকরাও কাশ্মীরে জমি কিনতে পারবেন। একজন নাগরিকও কিন্তু জমি কিনল না সেখানে, কিন্তু বিরাট জমি কিনে ফেলল আদানি গোষ্ঠী। তাও যেখানে সেখানে নয়, যে এলাকায় লিথিয়াম পাওয়া গিয়েছে সেইখানে। নীতিন গডকরি কাড়া না কাড়া বাজিয়ে ইলেকট্রিক গাড়ির প্রচার শুরু করে দিলেন পুরো দমে। সেই ইলেকট্রিক গাড়ি চলে ওই লিথিয়ামে। সুব্রত বসু বছরে 2 কোটি করে বেকারের চাকরি তো হয়েই গেছে, মানে 10 বছরে 20 কোটি চাকরি। তাহলে আমার আপনার ঘরে বা পরিবারের মধ্যে যেসব কর্মহীন ছেলে মেয়েদের দেখছি, তারা কোথা থেকে এলেন? এরা কি চাকরি করবেন না বলে ঠিক করেছেন? চাকরির এই জুমলা ফাঁস করে দিয়েছে 2022-23 সালের পিরিয়ডিক লেবার ফোর্স সার্ভে। তাদের সাম্প্রতিক রিপোর্টে এসেছে বেকারত্বের এক চাঞ্চল্যকর তথ্য, আর তার চোখে আঙুল দিয়ে দেখিয়ে দিচ্ছে বেকারত্ব নিয়ে মোদির প্রতিশ্রুতির বাস্তব চিত্রটা কি। বাংলা বাজার, বং নিউজ, রায় বাহাদুর এরকম আরও বহুবিধ চ্যানেল সাহসের সঙ্গে ঝাঁপিয়ে পড়লেন দেশ ও সংবিধান রক্ষার যুদ্ধে। এদের দেখতে ও শুনতে হাজারে হাজারে বাংলাভাষী মানুষেরা ক্রমেই জড়ো হতে থাকল। দূর হলো মানুষের ভয়, ভীতি ও আশঙ্কা।
গুচ্ছ গুচ্ছ এক্সিট পোল বেরোচ্ছে এবং এক্সিট পোল দেখেই লোকে মোটামুটি ভোটের রেজাল্ট বেরিয়েছে এরকম একটা জায়গায় পৌঁছে কি হচ্ছে, আপনারা কিছু বলেছিলেন, যা আমরা ভেবেছিলাম সেরকম তো হচ্ছে না। আগেই একবার বলি যে এটা প্রথম কথা, এটা নির্বাচনের ফলাফল নয়। আমরা আজকেই যে ভিডিওটা দিয়েছিলাম সেখানে বলেছি আমরা যে 76% ওপিনিয়ন পোল মেলে, 80% এক্সিট পোল মেলে, কিন্তু 20% মেলে না মেলার হিসেবটাও আমরা বলেছিলাম 2004-এর 100% হিসেব ভুল হয়েছিল, আমাদের এই পশ্চিমবঙ্গে 2021-এ ভুল হয়েছিল। এক্সিট পোল মানে একটা ধারণা দেওয়া, আমরা একটা ধারণা পাচ্ছি যে আমরা যেরকম ভাবে ভেবেছিলাম বিজেপি বিরাট ভাবে সমস্ত জায়গা থেকে কমছে, অনেকে ভেবেছিলেন, আমরা বলেছিলাম একটা মাঝারি ভাবে কমছে, যাতে বিজেপি 270, 260, 272-এর তলায় চলে যাচ্ছে, কিন্তু এনডিএ যে শরিক দলদের নিয়ে তারা ক্ষমতায় আসছেন। যদিও এর বিপরীতে বিজেপির প্রত্যক্ষ মদতে বাংলায় বেশ কিছু চ্যানেল ইতিমধ্যেই সক্রিয় ছিল, কিন্তু তাদের চালাকি ও মিথ্যাচারে অধিকাংশ মানুষ মজল না। যখন শাসকের কণ্ঠস্বর নির্দ্বিধায় নিজেকে পরমাত্মার অবতার বলে ঘোষণা দিচ্ছে, परमात्मा ने मुझे भेजा है, परमात्मा ने मेरे से काम लेना तय किया है। মহাত্মা গান্ধীকে গান্ধী ছবির মুক্তির আগে কেউ চিনত না বলে জোর গলায় জানাচ্ছে, कोई नहीं जानता, माफ करना मुझे। पहली बार जब गांधी फिल्म बनी तब दुनिया में क्यूरियोसिटी हुई, अच्छा ये क्या कौन है। তখন এই সমস্ত চ্যানেল সোচ্চারে উন্মোচিত করছে শাসকের ভণ্ডামি। নেভার আন্ডার এস্টিমেট দ্য পাওয়ার অফ এ কমন ম্যান। কখনোই সাধারণ মানুষের ক্ষমতাকে অবজ্ঞা করো না। এবারে নির্বাচনে সাধারণ মানুষই লড়েছেন এক দাম্ভিক স্বৈরাচারী শাসকের বিরুদ্ধে, তাকে অনেকটা পরাজিতও করেছেন। উত্তরপ্রদেশের ফৈজাবাদ লোকসভা কেন্দ্র, যেখানে অযোধ্যা অবস্থিত ও রাম মন্দির স্থাপিত হয়েছে, সেখানেই বিজেপির প্রার্থী নিদারুণভাবে পরাজিত হয়েছেন। इस रास्ते में आने वाली 30 मंदिरों और 12 मस्जिदों को भी हटाया जाएगा। अयोध्या की जनता चाहती थी कि ये बात आप तक पहुंचाई जाए, तो मैंने पहुंचा दी। वैसे हर सिक्के के दो पहलू होते हैं, ये किसी के लिए विकास है तो किसी के लिए विनाश। आप लोग विकास कर रहे हैं, कैसा विकास हो रहा है? ये कैसा विकास है? राम जी का मंदिर बनवा के सबके घर को तोड़ दो। इस तरह का अन्याय अत्याचार कितना नाम का नाम। गरीबों को और गरीब बना दीजिए, ये तो नहीं कहे राम ना। राम मांगने आए कि पूरा बनवाओ, पूरे में हम रहेंगे, फिर विदेशियों को लाके बसाओ। हकीकत घर नहीं उजाड़ दिया जा रहा है, उठा उठा के फेंक दिया जा रहा है, घर ही नहीं तोड़ा जा रहा है, जा जा के फेंक दिया जा रहा है। বারাণসী কেন্দ্রের প্রধানমন্ত্রী নরেন্দ্র মোদী গতবার 4 লক্ষেরও বেশি ভোটে জিতেছিলেন। এবারে কোনো রকমে 1.5 লক্ষের মতো মার্জিন রেখে নিজের ইজ্জত বাঁচিয়েছেন, কিন্তু লড়াই এখনো বাকি আছে। নাগরিক সৃষ্ট এই নতুন বিপ্লব অতন্দ্র প্রহরীর মতো তা লড়ে নেবে নিশ্চিত। को देखिए, मैंने इस बंदे के बारे में सोचा जब सारी भीड़ वहां पर हिटलर वाला नाजी सल्यूट कर रही थी। ये बंदा जिसका नाम था ऑगस्ट लांडमैसर, ये हाथ मोड़ कर खड़ा था, सल्यूट करने को राजी नहीं। जूम करके जरा इसका एक्सप्रेशन देखो चेहरे पर, कितने कॉन्फिडेंस के साथ रेजिस्ट कर रहा है, इवन दो ये इकलौता था वहां पर जो ये सल्यूट नहीं कर रहा था। क्या इसने ये करने से पहले सोचा होगा कि अगर मैं पूरी भीड़ में इकलौता बंदा हुआ जिसने ये वाला सल्यूट नहीं किया तो मेरे साथ क्या होगा, इसका नतीजा क्या होगा, मेरे एक अकेले इंसान के से ये सल्यूट ना करने से क्या हो जाएगा? हिटलर की तानाशाही खत्म हो जाएगी क्या अकेले बंदे से? ना, इसने भी फल की नहीं सोची, इसने बस सोचा कि जो सही है मुझे वो करना है। इन्हीं चीजों से प्रेरणा लेते हुए मुझे लगा कि मुझे भी जो सही चीज है वो करनी चाहिए।